जय जगन्नाथ भक्त समाज मनीष मरीगला परे कौन नहीं करी जाए। आपण माने जानी थिबे लोके कहती जे मरीगले सरी जाए केही किछि नियंती, किंतु भगवान गीतारे कहउछंती नाई किछि नहीं करी जाती। तीनोटी जिनिस मनीष मरीगले तीनोटी जिनिस नेबाकु थाए। सेई तीनोटी जिनिस आमे जानिबा कौन नहीं करी जाती। गीतारु कहिबा शरीरं यदवान् मृत्युच्यच्छात्नु क्रामतीश्वर गृहीतैनातानि स्वयंति वायुर्गन्धानि वासयात। एठारे भगवान कहउछंती जे जीवात्मा शरीर त्याग करी जेतेबेले जाए सेतेबेले शरीर रे काम करुथिबा इंद्रिय मन और बुद्धि को नहीं करी जाए, किंतु अहंकार को निये नहीं। अहंकार रु जात होथिबा कुप्रवृत्ति को कर्म फल हिसाब रे रचाए। जदि इंद्रिय मन बुद्धि को नहीं करी जाए तेबे आमे पूर्व जन्म रे कौन थिलु जानी पारु नहीं। काहीकि या को जानिबा को हेले आपन को गोटे उदाहरण देबी। इंजिन तोरा जो गोटे गाड़ी रे नगले से गाड़ी रो जे भलिया काम थाए से भलिया करे। एरोप्लेन नगले एरोप्लेन भलिया काम करिवो, कार लगले कार भलिया काम करिवो। तेणु शरीर सही क्रिया करि थाए। तेणु मनीष जेतेबेले मरी जाए शरीर जात प्रकृति को निये नहीं, केवल मन बुद्धि आउ इंद्रिय को नहीं जाए। कहना से इंद्रिय को नूतन घटरे स्थापन करे, कर्म फल अनुसार भोग भोगिबा को पड़े। तेणु आपण माने परिवार जन पाई जो कर्म करुचंती भावंतु आपण ए जन्म रे धन्य अछंती। पूर्व जन्म रे यार विपरीत कर्म फल गरीब होई भोगिबे। तेणु गरीब प्रति मध्य दया करंतु। जो पाप करुचंती जाटु मारी आनुचंती ताहा आपनकर भोग। तेणु भोग भोगिबे। ए जन्म रे सुख रे रहले आर जन्म को दुख, सुख दुख भोग करने को पड़े। तेणु प्रारब्ध को जानतु। तेणु भगवान कहउचंती गीतार आ गोटे पद नवा बहुन्निमे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यं वेद सर्वाणि नतं वेद परमं तप। मोर जेपरि बहुत जन्म बीतीछि तोर मध्य सेपरि बहुत जन्म बीतीछि। कहा को कहउचंती? अर्जुन को भगवान कहउचंती। तेबे अर्जुन जानी पारु नाही, किंतु भगवान जानी पारुचंती। काहेकि ना भगवान हेउचंती प्रकृति टू बाहर। से प्रकृति को आयत्त करी चलती। प्रकृति भगवान को अधीन रे, किंतु मनीष माने प्रकृति अधीन रे। तेणु प्रकृति अधीन रे थिबारु प्रकृति अनुसार से माने पुनर्जन्म रे कौन अछंती ताहा जानी पारंती नहीं। तेणु पुनर्जन्म माने आगर पूर्व जन्म रे से माने कौन थिले ए सबु प्रकृति कारण जानी पारंती नहीं। प्रकृति अधीन रे थांती। तेणु मन बुद्धि इंद्रिय को जेतेबेले भगवान नहीं जानती केवल कर्म फल भोग करिया पई। गीतारु आउ गोटे पद नवा अजोरपि सनम्यतं भूतानामीतरपि सन् प्रकृतिं समदृष्टाय स्वयंभवं मायया। एटारे भगवान कहउचंती तू प्रकृतिर अधीन, किंतु मो प्रकृतिर अधीन नुहे। एई कथा कही भगवान कहउचंती रे अर्जुन ये संसार रे समस्त प्रकृतिर अधीन, किंतु मो प्रकृतिर अधीन न था। तेणु लोक माने प्रकृति वश हुई अहं भाव धरी विभिन्न काम करती।
ତେଣୁ ତାର ଅହଙ୍ଗ ଭାବ ଧରିଲେ ତାର ବହୁତ ଅହଂ ସହିତ ବହୁତ କୁପ୍ରବୃତ୍ତି ଜାତ ହୁଏ। ତେଣୁ ସେମାନେ ବହୁତ ଖରାପ କର୍ମ କରି ପୁନର୍ଜନ୍ମ ପାଇଁ ଫଳ ସଂଗ୍ରହ କରନ୍ତି ଭୋଗ କରିବାକୁ। ଏଇ କଥା କହୁଛନ୍ତି। ଦେଖିବା ଭଗବାନ କଣ କହୁଛନ୍ତି। ଅହଂ ସର୍ବସ୍ୟ ପ୍ରଭୋକ୍ତ ସର୍ପଂ ପ୍ରବର୍ତ୍ତତୋ ଇତି ମତ୍ୱା ଭଜତେ ମାଂ ବୁଧା ଭାବ ସମନ୍ବିତା। ଭଗବାନ ତ କହୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଜ୍ଞାନୀ ମାନେ ଅହଂ ଭାବ ପରିତ୍ୟାଗ କରି ମତେ ଚିନ୍ତନ୍ତି, ମତି ଶୁଦ୍ଧି କରି ମତେ ଚିନ୍ତନ୍ତି। ମୋ ସହିତ ମିଶିବା ଆଶାରେ ନୁହେଁ, ଶୁଭ ଫଳ ଭଲ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରି ତୁ ଯେପରି ମୋ ସହିତ ସଖା ଭାବରେ ରହୁଛୁ, ସେମାନେ ମୋ ସହିତ ସଖା ସଦୃଶ୍ୟ ଭକ୍ତ ହୋଇ ଜନ୍ମ ଜନ୍ମାନ୍ତରେ ନୀଳା କରିବାକୁ ଚିତ୍ତ ଶୁଦ୍ଧି କରନ୍ତି। ଅହଂ ଭାବରୁ କୁପ୍ରବୃତ୍ତି ଜାତ ହେଉଥିବା ପ୍ରବୃତ୍ତିକୁ ପରିତ୍ୟାଗ କରନ୍ତି। ଏହା ଜ୍ଞାନୀ ଗଣ ଜାଣନ୍ତି। ତେଣୁ ହେ ଅର୍ଜୁନ, ତୁ ଏହି ପ୍ରକୃତି ଅଧୀନରେ ଥିବାରୁ କିଛି ଜାଣିପାରୁ ନାହୁଁ। ଶୁଣ ଆଉ ଗୋଟିଏ ପଦ। ମଚ୍ଚିତ୍ତା ମଦତ୍ତ ପ୍ରାଣଂ ବୋଧୟନ୍ତ ପରସ୍ପରଂ କଥୟନ୍ତଶ୍ଚ ମଂ ନିତ୍ୟଂ ଦୁଶ୍ଚନ୍ତି ଚ ରମନ୍ତି ଚ। ରେ ଅର୍ଜୁନ, ଚିତ୍ତ ଶୁଦ୍ଧି କର। ପ୍ରାରବ୍ଧ ଶୂନ ହେବ। ପ୍ରାରବ୍ଧ ଶୂନ ହେଲେ ପୁନର୍ଜନ୍ମ ହୁଏ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ପ୍ରାରବ୍ଧ ଶୂନ କରିବାକୁ ହେଲେ ତତେ ସୁକର୍ମ ଫଳ ବିହୀନ କର୍ମ ଜାତ ହେଉଥିବା କୁପ୍ରବୃତ୍ତିରୁ ଯେଉଁ ଫଳ ସଞ୍ଚାର ହୁଏ ପରବର୍ତ୍ତୀ ଜନ୍ମକୁ, ସେ ଫଳକୁ ଶୂନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଯଦି ତୋର ଭୋଗ୍ୟ ଫଳ ଜାତ ନ ହୁଏ, ଚିତ୍ତ ଶୁଦ୍ଧ ହୋଇ ମତେ ଭଜୁ, ମୋ ଠାରେ ମନୋନିବେଶ କରୁ, ତେବେ କୁପ୍ରବୃତ୍ତି କାହୁଁ ଆସିବ? ତୋର ଚିତ୍ତ ଶୁଦ୍ଧି ପାଇଁ ମତେ ହିଁ ଦରକାର। ତୁ ଯଦି ଚିତ୍ତ ମଧ୍ୟରେ ମତେ ରଖିବୁ, ତେବେ ତୋର କୁପ୍ରବୃତ୍ତି ଜାତ ହେବ ନାହିଁ। ଯଦି ତୁ ସତ୍ ଚିନ୍ତା କରିବୁ, ସତ୍ ସଙ୍ଗ କରିବୁ, ସତ୍ କାର୍ଯ୍ୟରେ ମନୋନିବେଶ କରିବୁ, ସତ୍ ସଙ୍ଗରେ ରହିଲେ ଅସତ୍ ମନ ଆସିବ ନାହିଁ। ଆପଣମାନେ ଦେଖିଥିବେ, ଯେତେ ସମୟ ସତ୍ସଙ୍ଗ କରୁଥିବେ, ସତ୍ କଥା ଶୁଣୁଥିବେ, ସେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସତ୍ ଥିବେ। ଖାଲି ସତ୍ସଙ୍ଗରୁ ଉଠିଯିବେ କି ସତ୍ କଥା ଶୁଣିବାରୁ ଉଠିଯିବେ, ଆପଣଙ୍କ ମନରେ ସେଇ ମାୟାକୁ ଜାତ ହବ ଲୋଭ। କେତେବେଳେ କ'ଣ କରିବି, କ'ଣ କିପରି ହେବ, ପଞ୍ଚାକ୍ଷର ଜପିବେ, କ'ଣ କରିବି, ଏହି ପଞ୍ଚାକ୍ଷର ମନ୍ତ୍ର ଜପ କରିବେ। ଯାହାଫଳରେ କ'ଣ କରିବି କହି ବିଭିନ୍ନ ଲୋଭ ଜାତ ହେବ ଏବଂ ଆପଣମାନେ ଏ ମାୟା ଜଞ୍ଜାଳରେ ଘାଣ୍ଟି ହୋଇ ପୁନର୍ଜନ୍ମ କୁଣ୍ଡଳୀରେ ଚକ ପରି ପେଶିବେ ଏବଂ ମନ, ବୁଦ୍ଧି, ଇନ୍ଦ୍ରିୟ, ଜୀବାତ୍ମା ସହିତ ପର ଲୋକକୁ ଯାଇ ମର୍ତ୍ୟ ଲୋକକୁ ଆସିବ, ମର୍ତ୍ୟ ଲୋକରୁ ପର ଲୋକକୁ ଯିବ। ଫଳ କର୍ମଫଳ ଅନୁସାରେ ଆପଣଙ୍କର ଜନ୍ମ ହେଉଥିବ ବିଭିନ୍ନ ଯୋନିରେ। କର୍ମଫଳ ଅନୁସାରେ ମଣିଷ ଜନ୍ମ ପାଇବାକୁ ହେଲେ ଆପଣ ସଦାସର୍ବଦା ସତ୍ସଙ୍ଗ କରନ୍ତୁ। ଏତିକି କହି ରହୁଛି ମୁଁ ରବୀନ୍ଦ୍ର କୁଲାରୀ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।